बबूल जरा जरा है रामचंद्र की। हेलो मैंने पातर पढ़ा है 4 वेद 6 शास्त्र 18 गो पुराण के जब तुलसी बाबा मंथन कही उनमें से लैनु निकलल त रामचरित मानस के रचना करी। रामचरित मानस हमन के हिंदू के धर्म ग्रंथ ना हो सत ग्रंथ हो। वो हिंदू मुस्लिम सिख ईसाई बौद्ध जैन पारसी यहूदी वो सबका खातिर लिखने ये मानस में मानव सभ्यता सिखावल बा कैसे मनुष्य के माता और पिता पुत्र के रिश्ता कैसे होके के चाहिए, गुरु और शिष्य के परंपरा कैसे होके के चाहिए। जैसे संदीप पापा अपना गुरु के सेवा में शिष्टाचार दिखौनी है। भाई से भाई के प्यार दुलार कितना होके के चाहिए और देवर और भौजाई के रिश्ता कैसे होके के चाहिए और मित्र के साथ मित्रता कैसे निभावे के चाहिए और राजा प्रजा के व्यवस्था कैसे रखे के चाहिए। ये रामचरित मानस में शिक्षा दिहल पढ़ और करे अनुसार रह और चल ये खातिर मानस पूजनीय ना पढ़ अमल करो कर अनुसार रह चलो यही खातिर तुलसी बाबा ये मार्गदर्शन देले। ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी क्षमा शिवा धात्री स्वाहा सदा नमस्तुते। जय गिरिजा गिरिजापति जय सरस्वती माता जय गुरुदेव केसरी नंदन चरण कमल सुखदाता जय हे जगदम्ब भवानी तुम सबको दयानन दानी काल रात्रि वरदा कल्याणी मातुर खो मोरई जत पानी जय गिरिजा गिरिजापति जय सरस्वती माता जय गुरुदेव केसरी नंदन चरण कमल सुखदाता। मन भजन में लागत नहीं मन कीर्तन गावे के करत नहीं हमरा जनाता लिखले बानी गोस्वामी जी पूर्व जन्म के पाप पे हरि चर्चा न सोहाय। जनाता जी माई पूर्व जन्म के बहुत बड़ पापी है तबे हरि चर्चा करे के मन नहीं है। मन बात के कोई समझाई सुमरी है गन्ना जी हिंदी फिल्म में गौले रहे करे अनुकरण कइल बा मन पास में कोई समझाई माननीय हमरा सोनू बाबू
500 100 रुपया हमने के हर कलाकार लोगन के 200 400 रुपया पिंकियों के दे दी दिन को समूह बन जाए केहू बाप बनल बा त केहू बेटा बनल बा केहू आजा बनल बा त केहू जाने जे परवाजा बनल बा केहू हित त केहू कुटुंब त केहू त्याग त केहू गोतिया त केहू साथी त केहू संहतिया बनल बा ई सब 4 दिन के ड्रामा ह अपन अपन खेला करे के बा 4 दिन के दुनिया में बाके बखेला बिगड़ल पत्नी यमलाई साउंड के पूरे प्रदेश बिहार में आज तक जोड़ा ना लगल 12 साल हो गए आज तक जोड़ा ना लगल रवि रिश्तेदार पर ही नहीं है का अच्छा आज हमारा रमेश भाई के बहुत बहुत रुपया पुरस्कार मिलल हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा नारायण जी राव हाथ से 10 किलो अब 10 कबो मत मिलो आपके रौरा हमरे बस कहीं सारी माई रौरे बताई हमरे बस कहीं काली काई और नहीं हमरे बस नहीं रे काली काई